करन। हाव। आजे लारी बलायेवाळो। वा। हमेन जीवाळेती प्रेम दियेवाळो। हा। हमारा रवि भिया, मालचंद महाराज। हा। अमोल महाराज यांनी फोन कीदो। कीदो। आजे लारी बलाये, ये बद्दल तार धन्यवाद मानू। वा, वा, वा। जयंती करन आवगो। हा। पाच एक बलाये, ये बद्दल धन्यवाद। धन्यवाद। आजू बलावच कस तो। हा। वो तो केरोज बलावचून, काई काई केरेज बलावाज नी कच। फोन बलाय तो घणे लोक मररेच कच हमासे। अनु केरेज। अनु केरेज आवाज करतो रे। हा? खरं। हा। अबे ताणी हमारो हरिभक्त परायण बालचंद महाराज। वा। सुंदर असे प्रकारची वर्णन कीदो, जरूर धन्यवाद मानू छू। शाबास। थोडसे थोडसे वेळेरो गदर छ। हा। नमन गदर करतानी। हा। आणि भजन कार्यक्रम सुरुवात। जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। भारत में बात हो सारी जय। पल्ले में आवाज क्यों नहीं आते? जय माता वैष्णो देवी की जय। हनुमान जी महाराज की जय। हनुमान भाई सब संतन की जय। जय जय सेवालाल बोलो, जय जय सेवालाल। जय जय सेवालाल बोलो, जय जय सेवालाल। धन्य आजे तातीने स्वर्गपुरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। वा। सनातन धर्म वासगाव चेतन शक्ती। हा, बरं। परब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज। शाबास। खरं। हाव। जगत नियामक भाई कीदो को बड़े बड़े सरदार ना। शाबास। सेवा भाया श्री संत दिशेने धरती रे पार। ए पृथ्वी पार। बरोबर। खरं? हाव। भक्कम साधू वेगे, भक्कम संत वेगे। वेगे रे। हवल महाराज को। हो। केगो जको अमरवाणी वेगी काका। वेगी, वेगी। आणि आता घरी घरी सा। घरी। तर हुन सेवा भायान प्रार्थना केले। किदे। कोनी काई? हाव। तर समाज चक्राती बसीवाळो रे। बरोबर। ए भक्ती परमार्थ कळो कोनी। कोनी। ए सेवा भाया जन्मेन आवगो। आवगो। ज्ञान ध्यान ध्यान सर्गो। चलो बरं। तर चालू विषय पर हमारो रवि भैया, सगाई तांडा, एनु संगती, चालू विषय पर 101 रुपया देने वाला, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। अरे, आओ। और हाक मारो से, हा। ए, विको बंद कर। विको बंद कर। हा, मा नाही, विको बंद कर। हा। तीन लोकून बोलतो आहे। कोणसे, कोणसे? पहिल्या नंबर सावंगीवाळो। हा। सरपंच सध्या। वा। म्हणजे? अरे, तुम्ही थोडा बोलत आहोत। हा, हा। एका जणा सेटिंग करणार करून काम खतम करेल। बरोबर। अरे बापू। वो ढोलकी चाटीर आवाज दा। बेस। बेसेर ज्यादा है वो। हेलो। हाँ, भी ज्यादा है वो, धूमपान ज्यादा है। तीन लोकून बोलायचं तुम्ही। जमेनी। पहिल्या नंबर साऊंड वाळो। साऊंड वाळो। पंचायत के समजा साऊंड बरोबर वाजव कोनी बा। हा। वो डायरेक्ट नाक मार गलती से। हा। पंचायत बरोबर ठीक है तू। हा, हा। बाप रे। ये बाहेर आहे। आहे रे नी। दुसरी बात, मला लोकून पूछेस तू। पूछेस। सारा आवाज होता नाही आरो कोनी। आरो कोनी। आपल्या गलती छे नी। काही कच। साऊंड बरोबर छे। हा। देख दुनिया कसे समजते। हा। बरोबर। सलाड बरबादी। हा। स्वयंपाक बनायवाळा विचार। विचार। डाळ चावल रांधेवाळा विचार। हा। कोनी कोनी? हा। डाळी शिजगी। शिजगी। चावळी शिजगो। शिजगो। बुंदी जसे काची रेगी। रेगी। वो डायरेक्ट कच। काय? तमेन पहिलेच बतो। काय? धबेरी लकडी लाव के। हा। तम ढाकर लिया। हा। बाप रे। अरे। हा, अरे। पहिले जमाने विद्वान छे। अच्छा, अच्छा, अच्छा। हुशार छे रे। हा। अच्छा। हुशार रेणो रे मनक्या। रेणो। पण स्वतः हुशार समजणो आजवार छे। हा। पण आगे वाळे पागल समजणो मूर्खपणा छे। हा। बरोबर काय? बरोबर छे। हा। ते बरोबर करतो। हा। थोडा 15 वर्षाचा। अच्छा, अच्छा। और हातात काही ताकद छे नी। छे नी। आवाज दी तो ढोलकी वाजाचो। नी तो। थोडा एक दो दीप सुरू काय नी? हा, नी, हा, नी। मातंग शिव मंडळ गोरे दीपच। हा? म जात्रा करू छु। बरोबर। घर, घर फोडतो तो। घर, घर। त्याच्या भगवान दुनियाचा। हा। अरे? ओ। आज महफिल मा तिचे बाप चलगो। चलो गो। जे बदल गौरव करेवाचा। हा बा। संत का ऐसी कौन सी चीजें हमें मिलती? सब कुछ मिलता, लेकिन माँ बाप की ममता नहीं मिलती। आज बापेन चार बेटा जागा। हा। कोनी काई? चार बेटा। आणि वो तीन भाई होते। बरोबर। तीन भाई माहिती? हा। दी भाई चले गए। चले गए। ना एकलो रहो, बरोबर? कोनी काई? हा। कारण चार बेटा छे। अच्छा, अच्छा। नानक्याती मोठे किदो। किदो रे। कुणी शिवाय तर कमी पडेल नी कोनी। कोनी। ही किंमत बापेर छे। अच्छा, अच्छा, अच्छा। बापेर किंमत कशाच बा? कशे? वर बदल एक वचन बोलायलो छु। बरोबर। आणि मुंडांगर भजन सुरुवात करायलो छु। शाबास। हा। हा, बोले। तर औ। जीवनेर माई। हा। बापेर किंमत भकम मोठ छे काका। खूप मोठ छे। याडी बद्दल हम भकम बोले। बोले। पण बापे साथ भकम कमी बोले। हा। की 72 जे बेटा लोक छे। अच्छा। ई बाप कोनी? कोनी? ऐसे जे खुर्ची पेटेचा। हा। त्या अवलादे सारू काय किदे म्हणून केलं तू? का? मा बापे मा फाट्या तुझे। बाबा बेरो फाट्या तुटे। कपडा तोन नवे करायो रे, नवे करायो। हरी वेला केला दिये। जो जो रे तारो लाड पुरायो, लाड पुरायो। तारो दिवाना कोनी जो। आयो रे रे। आवाज खारो तरी ना। हा। मोकळो करून द्यायचे। बॉक्सर मुंडोवर फेरे होते। माझा मेरा माझा। हा। हा, खरं? हो। केर बद्दल बोलू काका? केर बद्दल? हे बाबे बद्दल भजन बोलावा। हा। बाबे बाबा द्या तुझे। वा, वा, वा। बेटा मारो आजो दिसायो कर। बोल, बोल। कधी दकान हिंडो? चार दकान। चार दकान हिंडो, चार दकान। हा भाई, ये दकाने मारी पसंद कोनी आव, वो दकाने लेगो। आते ती आदिलाबाद लेगो। लेगो रे। आणि डायरेक्ट एकच दकान नो काई। कोनी। चार दकान हिंडो मको। हिंडो। बरोबर छे? हा। मार छोरा गोरो दीप छे वा। गोरो दीप छे। ये नाटरे कपडा सोबत भाई। सोबत छे। काळे कपडा सोबत भा। सोबत छे। एक दकान कोनी, 10 दकान हिंडाळो बाप छे। बाप, बाप। हा। हाव। पण थोडे सब कपडा कापे मेलो छू। का? तू थोडे कपडा दिखावची। हॅलो। हा। म तो वायर पकडू छू। हा? त्याच्या नाटक बोलू छू। हा? हा, खरं? ओ। केर बद्दल बोलू सांगा। केर बद्दल? ये जीवन मा यार किंमत घण मोठ छे। मोठ रे मोठ। बरोबर छे। हा। याडी आतानी वटाव मको। वटाव, वटाव। याडी? हा, कडे ताणी। आतानी वटाव छे। बरोबर। येर ऊपर चान्स छे वो ना। छे नी। येर ऊपर चान्स केन छे? हा, बापे। ये बेटे केन छे? बरोबर। ये आत वटाव आत। हा। बरोबर? बरोबर। मार छोरा सानवा काई बाटी खाय बा। काई खाय? ई विचार करेवाळ याडी छे। याडी छे। पण मार छोरा जिंदगी भर काई खाय बा। बरोबर। ई विचार करेवाळ बाप छे। बाप। अरे, ओ। कपडा दरा काका। दराय रे दराय। कोनी काई? हा। जेवढे माई शेती मोठ किंमत दर विय। विय, विय। फक्त बापेर। बरोबर। बरोबर? हा भाई। सेन गेल्यावर सुमा। काई? हा। हा। 100 रुपया चप्पल बाप नाक लिदो। नाको। पण आवलादेन 500 रुपया कुठे तरी आणतो। दराय रे दराय। हा। हा। ई 200 रुपया कपडा पेर लिदो। पेरो। पण आवलादेन 1000 रुपया कपडा दरायचा। दरायो। मुंड्यान संत देवाचं दिवाळीचं पोळा बा। बरोबर। आणि लोकी सध्या नवे नवे कपडा पेरिया। पेरिया। आणि मार छोरा वसम देखन झुरिया बा। हा, बोले। अरे? हा। दिडे बरे पिसा लावो फक्त बापच छे। बाप। हा, बरं, कर्जा काढन लावस। कर्जा काढन लावो बाप छे मग। बाप, बाप। बरोबर छे? हा, नी। तर जतानी जीव तर जोतानी कदर करला। करला। हमार कसे करत मालूम छे? कसे? तमार सामू दुर्गादेवी बेसारत के? हा। दुर्गादेवी? बेसारत नी? बेसारत। उपास पकडेवाळ नी जात। पकडत नी। बोला, हाजरे। हा, नवरात्रे। हा, हा। 9 दन पगेम चप्पल नाके नी हो। नाके नी। 9 दन उपास पकडियो। पकडियो। हा। हा नी। धुळे दुर्गादेवी मुंडिया में। हा। 1 डझन केळा। 1 डझन केळा। 1 किलो सेब। सेब। पावभर अंगूर। अंगूर। नवई दन मेलो मुंडिया। हा। नु सडगे हो। सडगे? खाली काय एखादी कोण? कोनी खाली। हा? बरोबर। वरून 1 डझन केळा लिया। लिया। हो। हा। 1 किलो सेब लिया। लिया। सडगे पण ऊ खाली कोनी। कोनी खाली। फक्त 9 दन रीती। हा। वसर उपास पकडले हम लोग। पकडले। आणि 9 दन पगेम चप्पल नाके कोनी। कोनी नाके। ई 9 महिना पेटेम रकाडी मको। रकाडी रे। राजन? 9 महिना। ई 9 महिना पेटेम रकाडी। बरोबर। कनाई कनाई पावभर सेब जर मंगाई। हा। तो नानक्या मांजर 20 कान बोलत। काय कच? कोण करी? हा। काय इसो उकार होता? बरोबर। कोण करी तू? वर कधी मगा? अरे? हा? अरे 9 दन वाली साडू किंमत छे राजा। छे रे, छे। म्हणजे 9 महिना पेटेम रकाडी। वा। ये सारू कदर छेनी। छे रे। बाबा बेवा भाड्या। कारण किंमत करलो। वा। जतानी जीवते वतानी। बरोबर। ये तो मारे भजन छे। काय? जीवते पणे भारी वेला छे रे। हा, मरे बुंदीरो डाला छे। मरे पर बुंदी डाला छे। बरोबर। जतानी जीवते वतानी बोलेच कोनी हा। हा। जीवते वतानी बोलेच कोनी। हा। आणि जर मरगो। मरगो। सेनच मानव तो मरगो नको। हा। वरकंदान पर का था? काय कसं? ए भाऊ। आओ। उठली। उठली। एक वेळा बोल मी। हा, हा। मरेर बाद। जीवतो ना काय रोग लागतो? हा। सेनच मानव तो मरगो नको। मरगो नको। पण मरगो तो डाळ हाणू। हा, छातीत पडी। ए, आओ। येव। या, उठ या। या। जसे बोले या। हा, हा। बोलच काय या? बरोबर, बोलच होतो। बोले नी रे। जीवते पण काय रोग लागतो? हा, बरे, हा। बरोबर। अरे? हा। जतानी जीवते वतानी कदर छेनी काका। छेनी। हा। हा, बरं। कारण संत लखन चले गे। काय? बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. अवलाद पेटेम कळ जावं. गोकरण काही कळत महाराज. बारा कशे निकळे जावं. हा? म्हणजे गोकरण काय? माशीन पूछ। काय? माशीन पूछ मग। हा, पण काय पूछू मग? हा। हा, हा, हा। काई काई बाई मनक्या आता तीज वेती रेगी। रेगी। केनी केनी भंगारो गंधाव छ। हा, गंधाव छ नी। घरेम काई आणा कोनी गंधाव? हा। शेजारी आणा कोनी गंधाव? गंधाव छ। हा। बरोबर। हा, गंधाव छ। काई माशी गंधाई नी? हा, गंधाव छ रे। हा। पण पिसा लगे ना? हा? पिसा लगे कोनी? हा। बाळा ते बाई पाना दिसतात। दिसतात। घरे तो गंधाव छ। गंधाव छ। पण शेजारी सुद्धा गंधाव। गंधाव छ रे महाराज। हा। जे बाई तीज वेती छ। छ। आणि भंगारो गंधारो छ। हा। वळख लेरो। काय? या अवलाद आंग चालून पाटी घाले नी। हा? म्हणजे कुकर काय छान? काय वेगो? पेटम खाई गेलो कोनी? बरोबर। बाळान काई घालावं होती? हा, यही बात बरोबर। नगदी सबूत है। नगदी। काई काई बाई मनक्या तीज वेती रेगी। रेगी। केनी केनी तळवा सुजच। हा, सुजच नी महाराज। एक टोकळो पाणी लाय जाई। हा। मावडी जाय जाई। जाय जाई। हा। पच। जे बाई तीज वेती छ। छ। आणि तळवा सुजरेच। सुजरेच। वळख ले। हा, काय? या अवलाद आंग चालून मारण पगे सुजाडच। हा? म्हणजे ई कुकरण काय? अरे रोज काय? काय आहे बा? पगे पेटेम सगळं चालत गेलो कोनी? हा। कारण काही चालत गेलो। हा, बरोबर छ। हा। पण महाराज, हा। म्हणजे एक बात कळी कोनी तार आवडा भला पण काय पोथी पुराण वाचतो तो काही तू आंगडी? अरे कोनी? हा। पोथी पुराण कोनी? हा। मग भजन बोलायला लागले, हातच देखतो तो। हात? बापरे। लोक हात देखू मग। हा। पण एकदा कानपट्टी पडगी। कुकर काय पडी? लबारी सपाती येनी। हा। टाक्याम थोडी नाक मेलो। नाको। ते खालो। हा। मग थोडा पेर मेला। पेरो, पेरो। ताळो, ताळो हिंडो। हिंडो। हा। हा। पण एक ताटेल माई। हा। एक बाई एकली, एकली दिसत। हा। हा। मग वरगन जाणो बा। जाणो। आपण भजन बसा लेवा। बरोबर। हा। हा, नी। बाई मग तू भाग्यवान छी। भाग्यवान। तो कुणी तर कमी छेनी। छेनी। तू तार घरे माई जाती। हा। तार घर मुखान तू तरी उपडरो तर। हा? हा, हा। बापरे। विचार बात को। को। माई बात तो खुश होगी नी। हा, हा। आज एक बात कोनो। काय? तार परले घरे मगो। हा। एक सोनेर हांडा छ। हा? काळी मावशे तर काळेस मगो। अरे बाप। खुश होगी। खुश होगी नी रे। सोनो के रे? हा। हा। महाराज आटली दूर यायची। हा। पाटी खान जायचं लाव। हा, हो नी। वो तरी वाट देखरो नी मग। बाप रे। बाटी खाली जाय, आपण खाई जाय। बरोबर। हा। हा। दी बाटी भेजा थोडी किती? किती? आणि बाटी आणू। वाढ दिली। बाई हुशार। काय केली? हे हांडा दिसावते त्याला मग। हा। बारीक बारीक कांदा काढी। काढे। आणि बाटी हेटेती नाक दिली। आहा। बाटी हेटे। आणि म्हणजे नाही। दिली। मग ती कोण खालो? खालो। बाई, हो। तुम्हाला सर्व आवडी तकलीफ दिली, त्याबद्दल धन्यवाद। धन्यवाद। पण एक सोबतम जसे कांदा काही तसनी मग हा। खूपच जमे आलं। आहा हा। हा। बापरे। बाई डायरेक्ट केला की। काय घे? भोकनो, हा? आओ। तोन मार घरे में गडबड हांडा दिसावच। दिसावच। तर बाटी हेटे कांदा दिसाई गेला। हा? कधी काही दिसाई। जनाती छोड दिनो। जतानी जीवते सावतानी। हा। एकेमेकेती बोलेन चल जावा। बरोबर। मिठेदा बोलेन चल जावा। हा, बरा। महाराज को हवाला। काय? गेले ते दिवस। राहिले ती आठवणी। आणि वेंडो। आओ। जेन भीष्म पितामहाच्या मुठी माई मोत वेती जाणार मनाई कोनी राजा। हा। बरोबर, बरोबर छ। बरोबर। आणि जेन 33 कोटी आयुष्य रे। वो मनक्या जगातून बचो कोनी? कोनी। तार मार जीवन गॅरंटी काही छ? छेनी। सत्य लगन चलेगा, जिंदगी एक किराए का घर है। एक ना एक दिन बदलना पड़ेगा। जब तुझे मौत आवाज देगी। घर से बाहर निकलना पड़ेगा। आता केरो काही छेनी। छेनी। अरे काही तारो काही झालं, मारो काही झालं। ई सोने सरीको जीवडा। एक दन बाई छे। बरोबर। बरोबर छे? हा। कारण संत लोकांनी चले गे। हा। एक दन आई एक घणो जावं लागायचं। हा, बरोबर। बरं? हो। मरेनंतर हमा सारू लोक रोई जाय। रोई जाय। येर सारू तयारी करा। करा। याच्यासाठी केला होता अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा। शेवटचा दिवस हा गोड व्हावा। बरोबर। तर हमारो हा। शेवटे जर मिठो वेळ साहेबा। हा, बरं। बेटे जर शेर तयारी छे। अच्छा, अच्छा, अच्छा। हा। बरोबर। संत के विचारेरी बांधे सरे खाट, उठ जाय हाट। भराव 8 दनेम। भराव 8 दनेम। बरोबर। हा, बरं। बरोबर छ? हा। ई हाट फक्त 8 दनेम भरावच। भराव, भराव। पण मग काका? आओ। याद का? काय? जीवनेम तीन वात करनाई पूर्ण वेळेनी। कोणशी, कोणशी? कतराई पाणी आये, समुद्र करनाई भरायनी। भरायनी। लाखेती लोक मर जाय तर? हा। मसान खोटी करनाई भरायनी। भरायनी रे। आणि तिसर वात? हा। ई मनक्या कवडाई करोडपती रेता। रेता। हे आशा करनाई पूर्ण वेळेनी। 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 हा। कोणी महानुमाई पिसा कोण नाही ना? हा। टाइम कमी झाला। होय दे। किशन मोहन राठोड। इंदुर समती, ए बापूरो मोटो बेटा इंदुर समती 101 रुपया देणगी आव, धन्यवाद। और साथोसाथ वकील जाधव सैदपुर, इंदुर समती 21 रुपया। हा। तमारो लखणो म्हणजे हमें पड़ी। हेलो। हा, ए भजने बदल प्रहलाद जाधव, रेवाळो सैदपुर, एर समती 21 रुपया सप्रेम भेट आछ। पांडु जाधव, रेवाळो सैदपुर, दिनेश राठोड, रेवाळो भीमपुर, एर समती 21 रुपया। ताराचंद चौहान, ए मामारो समधी, एर समती रेवाळो सैदपुर, एर समती 21 रुपया। कालूराम चौहान, रेवाळो सैदपुर, एर समती 21 रुपया। कृष्णा चौहान, रेवाळो सैदपुर, एर समती 21 रुपया। उल्हास आडे, मोटो साळो, रेवाळो आडेली, एर समती 21 रुपया। भारतीबाई कुंडलिक चौहान, ए मामारो जमाई, ए रेवाळो सालाई तांडा, ओर समती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। पंचीबाई भावराव जाधव, रेवाळो दवना, ए मामारो जमाई, एर समती 51 रुपया। चंद्रशेखर प्रभु राठोड, रेवाळो सैदपुर, ए मामारो नानक्या छोरा, ओर समती 51 रुपया। गोपाल राठोड, रेवाळो सालाई तांडा, ए भाई समती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। रामेश्वर जाधव, ए मामारो मासा, ओर समती रेवाळो आडेली, ओर समती 51 रुपया। मोहन आडे, चित्ताखरा, ए मामारो जमाई, ओर समती 51 रुपया। आडे पृथ्वीराज इंडियन आर्मी, रेवाळो आडेली, ओर समती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। अमोल महाराज, कार्यक्रम सुरुवात। वा। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा। वा। चालू विषय सारा सुरुवात। हा? म्हणजे हानो आहे छे। हानो कोनी रे? हा? अतरी पब्लिक डबल मळच काय? मळेनी, मळेनी। संत के, एका दुकाचा नाही खेळ। म्हणून जमला एवढा मोठा मेळ। एकले मनक्याती वेनी बाबू। वेनी। हा। हा। आते कोई थांबलं तर। हा। मामा ते थांबेतो। थांब जावच। मार बाबा रोज। हा। थांब जावच पाहिजे। थांब। हा। एसटी कोई थांबलं तर। थांबलंच। साहेब थांबा थोडा। हा नाही। आई येऊन राहिली। बरोबर। रेल्वे मंडळ उभर नाही। हा? रेल्वे मंडळ उभर। कशी मरेल काय? आणि मग काय? हा। अहो, जरा थोडे थांबतो ना। हा। जमीन, जमीन। हा, तिकीट होतं ते ना का तू? नगदी। हा। हा, बरे। तर हा। एक मनक्याती काम छे का काही? हा, हा। ई शेर मेळो छ। बरोबर। कारण संत लगन झाले काय? काय? तारो काही सर, मारो काही सर। ई सोने सरीको जीवडा एक दन वाई छ रे। एक दन वाई छ। बरोबर। इशारा तो मनुष्य नाशे वाळो छ। नाशे वाळो। संत के, सूरत से किरत बड़ी, बिन पंखी उड़ जाए। सूरत तो जाती रहे लेकिन किरत कभी न जाए। कतरा दन बचे किंमत छेनी। छेनी। पण कतरा दन वागन चलगो। येन किंमत। असे वागन चलगो। येन किंमत। ए मनक्यान किंमत छ। बरोबर। देख नी बेटा तो। हा। ई वागडा। देख, देख। रोहिदास जाधव का? रोहिदास राठोड, माजी सरपंच साहेब, एनु समती चालू हिशोब 101 रुपया देणगी आवते, धन्यवाद, धन्यवाद। वा। सरपंच प्रतिभा धारदावत म्हणून भगम काही आहे। धारदावत? म्हणजे बोली आली। हा। हा, करा। हा। कोणी कोणी करता कोणी कोणी करतानी धनमाया जोडो। जोडो। लालचेर माई मानवतान छोडो। शाबास। कुण साई सर, कुण साई सर। ई सोने सरीको जीवडा एक दन वाई छ रे। देख लितो रे काका। काई रे, काई? हा, हा, हा। हा। लोक भक्कम इस्टेट कमाय रे। खूब कमाय। स्वतः इस्टेट स्वतः मालम छेनी। छेनी। वो मनक्या मरगो काका। मरगो। आणि मरतानी भुलागो रे भला। भुलागो रे। बरं? हा। जीवनेर माई। आओ। संत के, आपण तरणे काही न वाला। तुझ्याच तराव हे धन्य। हा। बरोबर। हमार जीवडान जर दुवा लागती वे, वा। तो हमार जीवडा हा। मरतानी उरच। उरच, उरच। आणि हमार पिसान जर केर दुवा लागती वे, लागती वे। तो हमार पिसा उरच। उरच रे। या। हा। हमार पिसान जर केर दुवा लागती वे समजा। लागती वे। बरोबर? हा। तो हम केर मुंडी तोडतानी। हा। केरी फसातानी जर हम पिसा कमाते वे काका। हा। हमार करोड रुपया वे। वे। एकदम घाटा वे जावळ। वचा। बरोबर। खरं? हा। आते ते अंग। हा। पिसा कमायेर वेळ छे यावर। हा, काई करेल? सोनं चांदी कमायेर वेळ छेनी। छेनी। हिरा मोती कमायेर वेळ छेनी। छेनी। मग कुछ पण एकच चीज कमाव। कोणास? एकच चीज कमाव फक्त। हा, बजू कोणास? औलाद। हा? बरोबर। औलाद कमाव। औलाद। हा। हाव नी। इथं जे बाप्याकन 25 एकर वावर। हा। औलाद 20 एकर वेच नाको। हा। वेच नाको? काय करीस भाई? हा, इलाज छे। हा। हा। हाव नी, कमाव नी का? बरेच। आज बी नी। तमार दांडेवाळा आजे सर। हाव। हा का? हाव। अरे एकच छोरा छ। एकच छ। अन छोरा जर बीमार पडगो। पडगो। तो वर सारू मनक्या 5 एकर जमीन वेच नाकच। वेचच रे। मार एकच छोरा छ, मर जातो सवार म काई कमाय। काई कमाय। 5 एकर जमीन वेचच का? वेचच। दुसरी बात। हा। आपण जर मेहनत कर कर 20 एकर जमीन कमाय मेले विया। कमाय विया। आवला लाखी मिनान जर वेच नाको। हा। बोलतो 1 मिनिट। हा। का बोलते? वेच नाको तो का बोलते मार कर? बोलेचीच नाही पेला। हा, जागा छे। आम्ही जो। हा, हा। हा। हा, नी रे। तर, हा, ये टाइम पर आठवण आवच। आवच, आवच। हा, नी। पिसा कमायपेक्षा औलादेर ध्यान देणे काका। देणे। आणि औलाद राशी निकळगी। निकळगी। तोच किंमत जाव जीवने। रे हो। हा। हा। बाप डेरी करे ढेर। करे ढेर। हाटा डेरी करे फाटा। फाटा। सजर हाटा छ। छ। मार सैदपुरे माई। बरोबर। पण मार बाले से को थोडा छे बा। छे नी। आती जा बाप केई जाय। केई जाय। वेगो जुडा उदा। वेगो। तो? हा। याडी कतराई सत्यानाश नाके द। नाके द। याडी सत्यानाश लागे नी। लागे नी। हा। हा। जो तार सत्यानाश वेजाय। वेजाय। हानू कतो। कच ढेर। याडी सत्यानाश लागे नी। लागे नी। पण बाप जर एकला सत्यानाश नाकन चलगो काका। चलो गो। औलाद कवळी करोडपती वेद। वेद। भीक मांगे वेळ लागे नी। लागे नी। चालू काही झालं। अंग पाच देख बडा कुळ तोन साई। वा। जन्मेती मरेताणी वेगी तोन घाई। वा, वा, वा। जन्मेती मरेताणी मनक्यान गडबड गडबड छ। बरोबर। सेज वाटन घाई छ। हा। जल्दी पिसा कमालो। कमालो। जल्दी घर बांधलो। हा। हो। हा। जल्दी थोडा सर्विस लागी जाय। लागी जाय। बरोबर? बरोबर। थोडा लाख रुपया पगार रही जाय। रही जाय। हा। हा। आता भली मेहनत किदो रे। किदो। पण बेसन खायन चान्स मळो काई? कोनी। कमाय भगम रे। खूब कमाय। बेसन खायन चान्स मळो काई? कोनी मळो। संत के खुद के खातिर महल बंधाया, खुद जंगल जाके सोया रे। सोया रे। आई नींद तो बहुत मुस्कुराया। नींद खुली तब रोया रे। 10 लाख घर बांधो ए राठोड। हाव रे, हाव। 10 लाख। बांधो। हा। हा। एकच थोडासा डॉक्टर छ। अच्छा, अच्छा। बरोबर? हा। आप टेन्शन छे बा। छे नी। लारे जना अटॅक। हा। आप काही लोक बीमार पड रे कोनी। हा, हा, हा। या 6 महिना एक छे याव। हा। माटी खातू खातू छे नी। हा। एक झटको आवे तो खलास। खतम। बरोबर। अल्लाह जायचं तुझे। छे ने। हा, काही चीज, चीज। हा, नी रे। हा। तर असो जीवन छ। अच्छा, अच्छा। त्यांनी चान्स होता कोनी। हा, हा, हा। कारण चान्स एवढा चान्स नाही। बरोबर। हा। हा। जीवडान दुआ लागी तो मरतानी जीवतो छी। छी रे छी। तो लाकेटी चले गे, लाकेटी आती जायवाळ छ। जायवाळ छ। जीवन काही सोपा छे। छे नी। संत के ये जिंदगीती लढणो लागच। हा बा। वाते अतरा सोपा छे नी। छे नी। वाते तो आम्ही हजार केती आवच। केती आवच। बरं? हाव। जे मनक्या जिंदगीती लढन चलगो। चलगो। बरोबर। हा। ए लायटर हानू हाते धा। डकाये नी। सागरन पाणी फेक द। वो छाती लगाई, हात लगाई नी। बशीभर धूळ चाटा समू फेक द। ओर वजाळो कमी वे नी। ई किंमत मनक्यार छ। बरोबर। वजाळो जर चालू पाडगो। हाव। जीवन किंमत वेगी। वेगी। ला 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 ला। नको नको म्हणा गुंतलो माया जाळी. काळाला जवळी गरसाव्या. काळाची उडी पडेल बा जेव्हा. सोडवेना तेव्हा माये बाप. चव्हाण चरणसिंग सरपंच. चव्हाण. चरणसिंग सरपंच. चरणसिंग सरपंच साहेब. TRS कार्यकर्ता. TRS कार्यकर्ता. रेवाळ पालाई तांडा. रेवाळ पालाई तांडा, जो संपी चालू शकतो. 101 रुपया देणे. धन्यवाद, धन्यवाद. राठोड हरिदास, रेवाळ सास तांडा. राठोड हरिदास, रेवाळ सास तांडा. एनु समती चालू छे 21 रुपया देऊन घ्यावं। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। अंगेर विषय सुरुवात। सुरुवात। हा। हा, म्हणे। कारण, हाव, नंतर मग दिवस नको। दिनच। चार सर कोणी? हा, हा, हा। अंगेर ती लारे त्यांना आहे ते। आहे ते, आहे ते। बोरखेडी वाळो संदीप महाराज मग। हा। असं धुन काय कोण घ्यायची? अरे। अरे बेटो, चप्पल वेल चल गे मार। हा? बापरे। ओ, मंदिराकन चप्पल थोडी रो। हा। अंदर ले जाणो। असो झडपो, हराम बात चान्स छे का? छे नी। चप्पल का तो मालम छे नी। हा, हा। लारे तन झुडो द्या। झुडो। लारे कोणी हो। हा? चार खाली आणखी काय छे हो? हा, नी रे। हा। लावेच नी। कारण? हा। कना दे दे, कना हाटो दे दे। केतो जाय नी। खेळ केतो जाय नी। हा। परगाळेरो किंमत केरो तन। हा नी। परगाळ। बरोबर। मार 5 वागे पडत, 5 वागे। हा। 5 वागे। पडत नी। त्यानी 7 गी। 7 गी। गो खेते माई। गो। रू निकळे रांग हिशोब मार लिलो। रू निकळे रांग? हा। बापरे। 5 एक 5, 5 दोन 10, 5 एक 15, 5 24, 5 5 25। 25 क्विंटल होतो। हा। एक बॅगेन 5 क्विंटल। 5 क्विंटल। हा। बरोबर। 25 क्विंटल बस मामू। हा। आयो घर। हा। आज रे घडी पडी। पडी। आणि परगाळे पाणी तमेन मालम छ। हा। जतेन फुटेन वर फोडले गो। हा। जतेन फुटेन वर। जे चिबडेन वर चिबडा ना गो। हा। परगाळे पाणी। बरोबर। हा। हा, हावनी, हावनी। गो खेते माई। गो। आठवण नामदेव नायक रेणीगुडा इंदू समिती चालू हिशोब। वा। 51 रुपया देऊन घ्या। धन्यवाद, धन्यवाद। हा। हा। बरोबर। कारण? हा। आय, गो खेते माई। गो, गो। 1 क्विंटल होटो सरको। सरको। 4 एक 4, 4 दोन 8, 4 एक 12, 4 दो 16, 4 पंचे 20। 20 क्विंटल वजन हुआ। वजन। हा, हा। हा, म्हणे रे। आयो घर। घर। आयो गणपती। गणपती। हा। गणपती एक दन वगाड कोण बेसो। हा। एक दन वगाडो सेकंड। छे रे। चारी बडी। हा। झडपोत नी। दन, दन, दन। बरोबर। जसं गणपती विसर्जन हुआ। हो। गो खेते माई। गो। 1 क्विंटल होटो। आजी? बापरे। 3 एक 3, 3 दोन 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 पाची 15। 15 क्विंटल वजन हुआ। वजन। अब आता तरी वेद हुआ। हा। आणि को? को? आई नी फुफी। कोणास? फुफी आई बस। दुर्गा फुफी। हा, दुर्गा फुफी। आहा। बापरे। तार बापेर सगत बेन। मार बापेर सगत बेन। हा। हा, हा। बापरे। आई दुर्गा फुफी। आओ की। दर दर कर जाई। आहा। 10 मन रुपया मेले। मेले। भलाई मासा ना। बापरे। असो दिनो हात। दिनो। दुर्गा देवी माई काका। आओ। गो खेते माई। गो। चारी वडी हिंडो। हिंडो। चारी कोंटा। हा। एक झाडे रान बेस गो। बेटो। पण मारो हिशोब। केते? 2 एक 2, 2 दोनी 4, 2 त्रिक 6, 2 चौक 8, 2 म्हणजे 10। 10 क्विंटल हुआ। वजन। 10 क्विंटल हुआ। हुआ। 83 भाव चालू। चालू। मार बाप को बेचना कलाव। बेचना। तू कहतो पण काही कलीन मग। होते। बापरे। 10,000 एवढा नको। हा? 1 मिनिट थांबो। थांबो। पाच वेचो। कतरा दी? 7,000 येते। हा? बापरे। मान गयो तो कितना फायदो? संत के, देव सर्वाला देतो, तो जातो घेतो। माझला की त्याचा जवळचा नेतो। देना का द्या? हा। रकाडेवाळा सगळं जावचा। जाव। रकाडेवाळा चोन जर रिदो। हा, नाही, नाही। फोटो ले जावचा। ले जावचा। हुसे लाडे रो रे। अरे परभा दुडो हांगोळी स्नान किदो बडा। किदो। आणि आशा हम तीन तीन वेळा देखो मा। देखो, देखो। आशा माई? तीन तीन वेळा देखो। तीन तीन वेळा देखो का? बरोबर। आणि एक अंडी जर फोडी मार मुठ्या पर्या, हा। तो हनु फोडना को मा। फोडना कोनी रे। आशान फोडो काय मा? कोनी फोडो। देख जीवन कसे तुम कसे? हा। हा बा। आशान देखो काका। देखो। आणि मुंड्या पर्यंत फोडी फोडना को। फोडो। पण आशान फोडो काय मा? हा, हा। हिम्मत हुई काय? कोनी। कशान छे? कसे? आशा सरी कोण छे? बरोबर। अरे, ओ। हुसेल हरे रे। श्री कृष्ण भगवान एक बार कर्ण विचारो। हा। भगवान, आओ। काई खेळ किदो लागो तू? काई खेळ? अरे मन जन्म देवाळी याडी मन मालम छेनी। छेनी। मार बापेर मुंडो मन देखो कोनी। हा। बरोबर? बरोबर। आणि दुसरं बात, हा। मारो गुरु सुद्धा लागो मन शिकाय कोनी। कोनी शिकाय। आणि मार आत्मा राजी। हा। जे टाइमे पर लागो द्रुपदा सोमवार चालू रा। बरोबर। मन घरे माय आयले कोनी। कोनी आयले। काई मारणार शिकवू लागो तू? काई लागो रा? भगवान काई गो? हा। हार वेदो। आओ। तार नसीब काई छे। हा। तार पेक्षा खराब मार्क लागो। खूप काईच। वेदोज काई? काय हो? मन जन्म देवा। हा। याडी मालम छेनी? छेनी। बापी मालम छेनी। छे। अरे राजा मन क्या रोक लागो? हा। आता गावडी चरारो छे। चरारो छे। आणि दुसरं बात, हा। जे मार सगो मामा रे, उ मन मारे तयारी छे। तयारी छे। मार जीवन कसे चलावा? हा, रे। कारण दुनिया असं मगो। बरोबर। कोई गरीब छे, कोई अमीर छे, छे। कोई हसरे छे, कोई रोरे छे, रोरे छे। कोई रवाडे छे, हा। आणि रोए आसू पुसरे छे। पुसरे। हा। हा। हा, लाव छे। लाव। अरे? हा। धन्य मानवी बेटी ऊन। हा, ने रे। त्याची बेटी छे नी? को काई? ये हळदी फंक्शन कधी लायची काही नको। हळदी फंक्शन? बापरे। हळदी फंक्शन तमाशा छ काई? अरे? छ कच रे। लाय कोण गोरमाटी न तोई? हा। म्हणजे केन काम राखून समजा आम्ही? हा, ने रे। एवढती जायची। पण केतोय ना तिथे माझे। हा? बापरे। हा, काई वेगो बस? काई वेगो? हा। अरे, पामण आव जना 11 वाजता बाटी छे। हा, छे नी, बरोबर। 11 वाजता पामण बाटी छे। हळदी लगाव छे महाराज। हा। हा। हळदी मी सुन अलग छो। कोण, कोण? मंडप पिळो। पिळो। हळदी पीळ। पीळ। डिलिव्हरी साडी पीळ। पीळ। ई डिपार्टमेंट से पिळो। हा? बापरे। ई डिपार्टमेंट से पिळो। पिळो। हा। हा। वो हमारे जना में कार्यक्रम चालू। चालू। हळदी फंक्शन चालू। चालू। मराठी mic. Mic. Machine बलातो येलो। बलातो। Hello. Hello. Hello साहेब। हो। बेना लगाता। हा। हळदी लगा जोडपाली आणो। आणो। सरपंच साहेब। हो। बेना लगाता जोडपाली तर हळदी लगा। आणो। सेन बलारो मा। बलारो। बला। हा। छोरी बाप मार ना। आओ गो। देखे भागला। देखेस। તમારા નળે પેટે કોણ છે? हा? हा, कोई छे। आ, ते नाही। हा। पण मालूम छे। बरोबर। मग काही चार पाच वाजता यायची बात। हा। बरोबर। कोई नाही। हा। गाम निर्व्यसनी। हा। बरोबर। ओ टाइम बा। हो। आयो मार कर। आओ गो। देख, देख, देख। देख, देख, देख। आपलं घ्या बोलायला लागला। कोणसो? राजू घ्या बोलायला लागला। हा? बापरे। राजू या कशा करा? कशा करा? नळे पेटे। हा? बापरे। हा। हा। बलाय नी? बलाय। हॅलो। हो। राजू भाऊ। हो। बेना लगाता। हा। हळदी लगाई सर्व आपण। जोडपालेन आणो। जोडपाले आणो। बरोबर। आपण पहिले एकदम त्या चार दिवसाने। बापरे। राजू भाई काही ओळख नाही। हा। वरो डिपार्टमेंट कोण होतो? मालूम छे? और भाई, वो काही ओळख नाही कोणी? हा, से पिढी। एक नंबर चार दिवसाने। हा। हा। और वन तयारी में। हा। हा। बरोबर, बरोबर। अरे, हा। हा। बोले। बडे। बरोबर तयारी चालू। चालू। अरे साहेब। हा। अरे। बापरे। तो आयो। आयो। वरो डिपार्टमेंट हात पकडो कोनी। कोनी? दुसरे बाई हात पकडलो। हा? कोण खेची ले जारो? बापरे। हा, हा। हा, हा। जेर बाई हात पकड मेलो तो। पकड मेलो। वो ढाटो जायो। हा। चार पाच मेलो। बापरे। वापर दी मेलो। दोपर? दोपर कशी आहे? मग मन कशी मारवची? हा। भले आला कोण झाला? फक्त मन क्या देणं कळेल लाव। हा, बस, बस, कळली म्हणा। कळी, कळी, कळी। आणि आधी माय भेट दिला। हा। करो कधी मग। आज एक नवीन सुगायचा। कोणसो? तीन जगा लेला। हा। आज एक नवीन सुगायचा। हा, वो कोणसो? पहिले ललिवारी बेटू मंडपे my. I. बोलो गाणं लगाय वो। कोणसो? बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। तांडेवाळेन कळजाव, पामणेन कळजाव, कोतरेवाळेन कळजाव। कळजाव, वेतडू मंडपे। आरो था। बरोबर। हा। अब हमार सब भोजाई नाचरीच। भोजाई? म्हणजे कत नाचरीच? वेतडू, वेतडू भोजाई। हा। आणि ललिवारी वेतडू हम पण क्या रे कोणसे? अरे। गाणं लगा नाचरीच। कोणसो गाणं? आता मंडपे माय। हा। लो चली मैं अपनी देवर की बारात लेके। बापरे। देवर दूल्हा बना, अब ना भी हम कना। आता नाचेवर 15 ना एक जण नाही। हा। कोण आता मजा? वारे। रामसिंग जाधव। हा, या सैदपूर, यांच्या साठी 51 रुपये दिले, धन्यवाद। राठोड दिनेश, बीजेपी कार्यकर्ता, रेवाळ पलाई तांडा, इंदूर समिती, 101 रुपये दिले, धन्यवाद। चव्हाण अंकुश सुरेश, उपसरपंच साहेब, रेवाळ सलाई तांडा, इंदूर समिती चालू छे, 51 रुपये दिले, धन्यवाद, धन्यवाद। और हा? मलुकाबाई रोहिदास राठोड। हा, तिसऱ्या नंबर बोडी, इंदूर समिती चालू छे, 101 रुपये दिले, धन्यवाद, धन्यवाद। अंकुश आडे। हा, रेवाळ आडे नी, इंदूर समिती, 21 रुपये दिले, धन्यवाद, धन्यवाद। कारण सुंदर असे प्रकारे सांभळेबद्दल तमार धन्यवाद। हमारा हरिभक्त परायण गुरु बोले बालचंद महाराज, ये सुद्धा सुंदर असे प्रकारे भजन बोलेवाळ छ। आवाज मिटो दाब छ, कारण आपण सुद्धा सांभळून वाटायचं। शांततेती बेसी जायवा, आज तमेन विनंती करू।